चला। अरे काकर फोन आ गे रे? अरे बाबू, हाँ बाबू। कहाँ हस बाबू? ए दे ऑफिस आय रे बाबू, थोड़ा सा काम बचे तेला निपटावत हँव। का होगे बता ना। अरे मोर डोकरा खेत चल दे, जल्दी आ ना मिले बर। अरे थोड़ा बाद में आहूँ त नहीं बनही बाबू? ते नहीं आबे ना त मैं करिया टूरा कर भाग जाहूँ। हाँ। अरे अइसे कइसे भाग जाबे ते करिया टूरा कर, बता तो। चल मैं रखत हँव, ते जल्दी आ। हेलो हेलो, रुक रुक रुक। अरे गाड़ी भी नहीं हे रे। सुन ना करण भाई। चल बे, मोर कर गाड़ी वाड़ी नहीं हे, नहीं देत रहूँ मैं गाड़ी वाड़ी। मोर बाबू जानथे त अब्बड़ मारथे ते मोला, त अइसने करथस बे। चल ठीक हे, वो तोर फोन में पांडा नाव से सेव हे ना, वो टूरी के बारे में तोर बाबू ल बतावत हँव अभी, रुक ना। मैं मजाक करे मनीष भाई, ए धर चाबी। काकर फोन आत हे अभी रे? हाँ बाबू, हेलो। अबे फोन में बाद में बात करबे, पहली रोड में ध्यान दे, असन गिर जाबो। हाँ। कुछ नहीं, शांत बैठा रह। हाँ, गाड़ी ले एकदम खरोच नहीं आना चाहिए, बता देत हँव। अबे बड़े बड़े हेलीकॉप्टर बुलेट ला चला बैठे बे, ते शांत बैठे रह, तोर गाड़ी ले एकदम खरोच नहीं आना। हाँ बाबू। हेलो, हेलो।